नाज़रीन, मीरपुर ख़ास में शहरनि जी शिकायतन ते इंतज़ामिया पारां मुख़्तलिफ़ होटलन ऐं खाधे पीते जे दुकानन ते छापा हया विया आहिनि ऐं सफ़ाई जो ख्याल न रखण ते 90,000 जो दंड पिण मढ़ियो वियो आहे। डीसी मीरपुर ख़ास नूर मुस्तफ़ा लिगारी जी हिदायतन ते असिस्टेंट कमिश्नर मीरपुर ख़ास गुलाम हुसैन कानियो ऐं असिस्टेंट डायरेक्टर फूड कंट्रोल अथॉरिटी शहर जे मुख़्तलिफ़ होटलन, मिठाई ऐं खीर जे दुकानन ते छापा हणी सफ़ाई सुथराई न रखण ते दुकानन ऐं होटल मालिकन ते जुर्माना हया विया आहिनि। ख़बर मूजिब डिप्टी कमिश्नर मीरपुर ख़ास नूर मुस्तफ़ा लिगारी जी हिदायतन ते असिस्टेंट कमिश्नर मीरपुर ख़ास गुलाम हुसैन कानियो ऐं असिस्टेंट डायरेक्टर फूड कंट्रोल शहर जे मुख़्तलिफ़ होटलन, मिठाई जे दुकानन ऐं खीर जे दुकानन ते छापा हणी सफ़ाई जो निज़ाम चेक कयो ऐं खाधे पीते जी शयुनि वटि गंदगी हुजण ते मालिकनि ते 90,000 खां वधीक दंड हया विया आहिनि ऐं दुकान मालिकनि खे इहा हिदायत पिण कई वई त हिन दफ़े दंड हया विया आहिनि, अॻिए मरहले में दुकान सील कया वेंदा।